छत्तीसगढ़ म आने प्रदेश के मन आके बहुत हद तक खुसर गे हे अउ हर प्रकार के एमन रुपया कमाए बर गड़बड़ी पैदा करत हे। जैसे भूमाफिया, अपन मन तो खुद बाहर प्रदेश के अउ इहाँ आके किसी भी तरह से दूसरा के जमीन ला हथियाना या बेजा कब्जा करना या कई प्रकार जो भूमाफिया हे, एमा प्रक्रिया म आगे बढ़ के फ्लैट बनवा के दुनिया भर के प्रपंच करके बेच के वो अपने आप म बहुत बड़े आदमी बन जाथे। अउ बने के बाद म एमन पूरा हमरे छत्तीसगढ़िया मन ला प्रॉब्लम खड़ा करत हे अउ काम बूता म लगा लेथे, नौकरी दे देथे अउ ओकर बाद म वही मन के पैसा कौड़ी ला काम करे के बाद भी नहीं देवय। तो ए प्रकार के बहुत हद तक एमन गलती करत हे अउ ए गलती के कारण अउ एकर पीछे हमरे प्रदेश छत्तीसगढ़ के नेता मन के हाथ हे। अगर एमन चाहतिस तो ए सब प्रक्रिया नहीं होतिस, परंतु एमन नहीं चाहत हे। तो इहाँ जो छत्तीसगढ़ के मूल निवासी हे अउ जेमन छत्तीसगढ़ के मनखे, तेमन ला काफ़ी प्रॉब्लम होथे जिए म अउ बहुत परेशानी होथे। अउ एमन हमन ला कैप्चर कर डारे हे, मतलब काय अमरबेल के नार होथे ना, ओइसने एमन छत्तीसगढ़ म अपन फांदा फिटका कर डारे हे। अरे भाई, तैं जिए खाए बर आए हस छत्तीसगढ़ म, तो बढ़िया से जी खा, लेकिन छत्तीसगढ़िया मन ला परेशान झन कर। हैं, छत्तीसगढ़िया एक तो सीधा साधा आदमी, अब अगर भड़क जाही, त फिर ओतका बेर का होही, तेला तुमन खुद समझ जा सकत हा कि एकदम सीधा साधा रथे ना, अगर वो भड़क जाथे, त पूरा फाइनल कर देथे। तो ए बात ला तुमन अच्छी तरह से समझो भाई, जितना भी आदमी यहाँ बड़ा प्यार से आके, कोई बात नहीं, जिया खाओ, सब चीज़ करे, लेकिन छत्तीसगढ़िया मन पर अत्याचार मत करा। और ये मोर बार बार रिक्वेस्ट है। मैं बहुत हद तक देखे हँव यहाँ कि जे आदमी सीधा साधा है, तेला लूटे गइस, बर्बाद किए गइस, सब चीज़ किए गइस। और यहाँ के पुलिस प्रशासन, दुनिया भर के जितना भी नेता उता सब है, एहू मन कोई काम के नहीं है। हमन कोरबेच ला देख ले हे, अउ औद्योगिक क्षेत्र हर जगह ला देख लेवा। जितना बाहर के आदमी आही, ते मन ला नौकरी चाकरी दे दिही, सब चीज़ कर दिही, अउ ओमन आगे बढ़ जाही, बेजा कब्जे कर लिही, सब चीज़ कर लिही, लेकिन ओमन बर कोई रोक टोक नहीं है। परंतु एक झन छत्तीसगढ़ के आदमी अगर वो ह कुछ करत हे, एक डिसमिल में घर बनाथे, तो ओकर पीछे दुनिया भर के एक्शन शुरू हो जाथे। कौन मन? वही मन, वो बाहरी आदमी मन। अउ छत्तीसगढ़िया मन बहुत सारा मूर्ख है, हैं? जैसे कोई यूपी, बिहार, पंजाब, बिहार के जितना भी आथे, एमएलए, सांसद, जो भी चुनाव में खड़े होथे, अरे तोला का मतलब भैया, ओमन ला वोट दे के? ते अपन छत्तीसगढ़ के आदमी ला वोट दे, अउ ई मन ला जिता, ओमन ला तो कोई मतलब नहीं। बाहर प्रदेश के मन ला इहाँ कमा ली, सांसद बन जाए, विधायक बन जाए, बने के बाद कहाँ लेगथे ओकर पैसा कौड़ी? सब पंजाब, हरियाणा, यूपी, ये बाहर जाथे। ये मन सब छत्तीसगढ़ के हित के बारे में कभू नहीं सोचे, बिल्कुल नहीं सोचे। काहे, एमन के प्रदेश से कोई मतलब नहीं ना कोई मोहब्बत है, सिर्फ वोट पाथे, नेता बनथे और बस आगे जाथे, काय काय फीस। लेकिन हमरो छत्तीसगढ़िया मन यही सब मूर्ख है, नेता से लेके आम जनता, वोटर तक मूर्ख है। नहीं तो दूसर प्रदेश के मन हमर प्रदेश के मनखे मन ला ऐसा नहीं बोलते, जबकि छत्तीसगढ़ में हर चीज़ पर्याप्त है। दुनिया के हर आदमी आके जियत खात हे, परे हे, आराम के साथ हे, ऐश हे और मौज मस्ती के साथ हवय, हैं? तो अरे भैया, तुमन आराम के साथ जियत ह, जियन भाई, लेकिन छत्तीसगढ़िया मन ला परेशान झन करा। तुमन ला कतका बार कहे जाथे, अरे यार, हमन जब जियत हन, तो हमन ला जिए के अवसर देवा, हमरे देश में आथा, अउ हमी मन ला दुनिया भर के उंगली दिखाथा, ये ठीक नो है। ठीक है, बस अतके ले मैं छत्तीसगढ़िया भाई मन से निवेदन करत हूँ कि ओमन एक होके रहे अउ सब समझा। अउ नेता मन से भी विशेष आग्रह करत हूँ, तुमन सोच समझ के इहाँ के कदम अउ नीति ला बढ़ावा। फिर अगला वीडियो में।